अब किस किस को प्यार करूं दोबारा से मैं। क्या आपको कबूल है? कबूल है कबूल है? जी, कबूल है। कबूल है? अरे कबूल है चाचा। अरे बहरे नहीं है, हमारे यहाँ 3 बार बोलते हैं ना। अच्छा अच्छा। नमस्ते भाई लोग। तो आज हम बात करे वाला बानी एगो नया मूवी के ट्रेलर के बारे में, जोन मूवी के नाम बाटे किस किस को प्यार करूं 2। मूवी के स्टार कास्ट की बात करी तो एमे हमनी के कपिल शर्मा देखे के मिली हन, हाँ उहे कॉमेडी शो वाला, और दूसरा मनजोत सिंह। और ई मूवी के डायरेक्ट के लिए बारन अनुकल्प गोस्वामी। मूवी के ट्रेलर के अनुसार अगर मूवी के स्टोरी के बारे में हम बात करी तो एमे हमनी के जोन लीड हीरो बाटे एगो लड़की से प्यार करेला, जेकरा खातिर वो हिंदू से मुसलमान बनेला और मुसलमान से फिर क्रिश्चियंस बनेला, लेकिन फिर भी वो लड़की ओकरा ना मिलेले। लेकिन वो जब धर्म बदल बदल के शादी करेला तो वो लड़की के जगह पे कोई और लड़की से शादी हो जाला, जेकरा वजह से ओकर ऐसे करत करत ओकर 3 गो शादी हो जाला और 3 गो ओकर बीवी हो जाला। लेकिन फिर भी वो चौथा के ट्राई में रहेला ताकि चौथा में उनकर प्यार मिल जाए। लेकिन असल में ओकर प्यार मिलेला कि ना, ओकरा खातिर तो हमनी के मूवी देखे के पड़ी। मूवी एगो फुल्ली कॉमेडी और ड्रामा जोनर के ई मूवी होखे वाला बिया। ई मूवी के जब ट्रेलर हम देखनी तो मूवी के ट्रेलर में जो हमनी के कॉमेडी देखे के मिलक हटे वो ठीक ठाक रहे, मतलब कि उतना ओजी टाइप के कॉमेडी ना देखे के मिलक है, लेकिन फिर भी ठीक ठाक रहे। हमरा तो ई मूवी के जो ट्रेलर के लास्ट में जो सीन रहे नु निगाह कबूल वाला, ऊ वाला सीन देख के एकदम मजा आ गई रखा। सॉरी सीन में जो डायलॉग रहे नु कपिल शर्मा के, ऊ वाला सुन के एकदम मजा आ गई रखा। बाकी मूवी में 3 गो बीवी के चक्कर में जो कपिल शर्मा के हाल होखे वाला बाटे ऊ तो हमनी के मूवी में देखे के मिलबे करी, और ओकरा साथ जो कॉमेडी के तड़का हमनी के देखे के मिली ओकरा देखे में तो और मजा आई। और बहुत साल बाद कपिल शर्मा हमनी के थिएटर में देखे के मिली हन, तो ओकरा खातिर कौन कौन तू लोग एक्साइटेड बड़ा लोग कमेंट में बताइह लोग। और ई मूवी के ट्रेलर के जो लास्ट में योयो हनी सिंह के जो वॉइस सुने के मिलक हन वो एक्चुअल में वॉइस ना ह, योयो हनी सिंह के गाना हटे, और गाना रिलीज भी हो गई बाटे। तो तू लोग सुनल हलो कि ना, कैसे कि बहुत ही बवाल सॉन्ग बाटे उ। बाकी मूवी के तू लोग ट्रेलर देखल हलो कि ना, अगर देखले बारा लोग तो बताइए लोग तारा लोग के ई मूवी के ट्रेलर कैसन लगलक ह, और तू लोग ई मूवी के देखे खातिर कितना ज्यादा एक्साइटेड बारा लोग वो कमेंट बॉक्स में बताइए लोग। और ये मूवी 12 दिसंबर के ऑल ओवर इंडिया में थिएटर में रिलीज होने वाली बिया। तो कमर कस के तैयार हो जा लोग, कैसे कि नेटफ्लिक्स से अब सीधे कपिल शर्मा थिएटर में आवे वाला बारन। बाकी ऐसे भोजपुरी में रिव्यू वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया। मिला तनी नेक्स्ट वीडियो में।